बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर मारवी दास्तान शहूं। मारवी सुर में तक़रीबन सॼो आहे मयारनि जी ॻाल्हि आहे। वरी हिन दास्तान में कुझु मज़मून अहिड़ी नमूने जो आहे त मां कुझु बहितर करियूं था। जहिड़ी आयसि जीअं चढ़ी वञा तन ॾे, लालाईअ जा लतीफ़ चए मुंदे उठा मींहं, थियसि काणियारी कांध जी हिते अची हीअं, माड़ीअ लॻु में मेहणूं सभु जमांदर सीअं, कंधु खणंदियसि कीअं मन मारूअड़नि जे। मारवी जी मुद्दा आहे, दुआ आहे उन ते जहिड़ी आयसि जीअं तेड़ी वञा तन ॾे, जहिड़ी आऊं पाक दामन हिते आई आहियां तेड़ी वरी वापसि पंहिंजनि ॾे वञा। लालाईअ जा लतीफ़ चए मुंदे उठा मींहं, त छा साहिब थो चए त इन हालति में जेका ईअं थींदो ॼण त मुंदाए था मींहं हुते वसी विया ऐं हीअ जेका पंहिंजी कामरानी ऐं पंहिंजो कामयाबीअ सां उते रसी वेंदी। थियसि काणियारी कांध जी हिते अची हीअं, हिते अची आऊं त पंहिंजे मुड़ुस जी मयारी थी पियसि, माड़ीअ लॻु में मेहणूं सभु जमांदर सीअं। हीउ जेको कोट में जो जेको मेहणूं आहे इहो मुंहिंजो सॼी उमिरि जे लाइ मूंखे मेहणूं अची वियो। कंधु खणंदियसि कीअं मन जे मारूअड़नि जे, पंहिंजे मारूअड़नि जे मन में आऊं कीअं कंधु खणी हली सघंदियसि। हिकु जे न ॼायासि ॿियो ॼापंदे जे मरां, घंगर घणो थियासि ॼापी मारूअड़नि खे। मारवी चए थो हिकु जे न ॼायासि, हिकिड़ो त आऊं ॼापई न हा, ॿियो ॼापंदे मरां, भला जेके ॼाईअसि हुई त ॼापंदे ई मरी पवां हा। घंगर घणो थियासि ॼापी मारूअड़नि खे, पंहिंजे मारुनि जे लाइ आऊं ॼमी उनजे लाइ जेको आहे ॾाढो मुसीबत जो सबबु बणिजी वियसि। मारू ई न ॼाई त मारू पिया न मामरे, जंहिं सामाए थियल आया थरनि धणी। मारू ई न ॼाई त मारू पिया न मामरे, जेकर इहे मारू ॼमी न हा त मारू हिन मसइले में मुंझार में पवनी कोन हा। जंहिं सामाए जंहिं बालग थी थियल आया थरनि धणी, हीअ जेके थर जा धणी हुआ मारीअ जा माइट जेका उन्हनि खे जहिड़ो उन धिकार आयो, माना उनजे लाइ बदनामी थी। मारू ई न ॼाई त मारू न पिया मामरे, देस छॾे परदेस में कंहिं एरादे आई, जा ॼारियुनि में ॼाई तंहिंजो परवर पन रहाईं। मारू ई न ॼाई त मारू न पिया मामरे, मारवी ॼमी न हा त मारू मसइले में कोन पवनि हा। देस छॾे परदेस में कंहिं एरादे आई, हीउ पंहिंजो देस वतन छॾे मगीर छॾे हेॾां जेको उमरकोट में आई आहे कंहिं एरादे आई, माना रज़ा इलाही सां आई आहे। जा ॼारियुनि में ॼाई, जेका ख़बरुनि में ॼाई तंहिंजो परवर पन रहाईं, अहिड़ा साईं उनजो परदो लज उनजी बचाई। मसपनी मारवी मुई मॼाई, जंहिं अची उमरकोट में लोई लॼाई, जा सांगिन सॾाई सा कीअं मर के माड़ीअ। मसपनी मारवी, मारवी हूंद पैदा ई न थिए हा। मुई मॼाई या बदबख्त चंडी ॼमे ई न हा, जंहिं अची उमरकोट में लोई लॼाई, जंहिं उमिरि जे कोट में अची पंहिंजी लोई दागदार करे छॾी। जा सांगिन सॾाई, जेका सॾाए थी त मारुनि मां आहियां सा कीअं मर के माड़ीअ, उहा माड़ियुनि में कीअं जेका फ़ख़ुरु कंदे। हे मुंहुं ॾेई बन तूं विर खाई न मरी, तोसी मली रॼायूं तव्हांजे संग न कनि, तूं कीअं मंझां तन पाण कोठाईं मारवी। हीउ मुंहुं ॾेई बन, इहो जेको मुंहुं अथई इहो खॾ में विझ, तूं विर खाई न मरी, तोखे त खपंदो ज़हर खाई मरी पई आहे। तोसी मली रॼायूं तव्हांजे संग न कनि, तोसां कीअं जेको आहे मली रॼूं ॼायूं संग कंदियूं, कीअं तोखे चवंदियूं त हीअ तूं बराबरि असांजी माइट आहीं। तूं कीअं मंझां तन पाण कोठाईं मारवी, तूं कीअं थी मारवी दवा कई त आऊं हिननि मंझां आहियां। उमिरि बनिजी वई खोए मुंहिंजो सूमरा, जापर पवारनि जी मूंसी कीअं न कयो, वठी मुंहुं कयो वञा वतन साम्हूं। उमिरि बनिजी वई, ए उमिरि मुंहिंजो जीअण वञी खॾ में पए, खोए मुंहिंजो सूमरा। जापर पवारनि जी मूंसी कीअं न कयो, जेका असांजे माण्हुनि जो जेको दस्तूर आहे तो ईअं मूंसां न कयो।
वठी मुंहुं कयो वञा वतन साम्हूं ऐं कहिड़ो मुंहुं खणी पंहिंजे वतन वेंदी हुअसि उन्हनि जे वञी साम्हूं थींदी हुअसि जेकर कीन जी आहे इन ॼाण मुक़ाबिल जेॾियूं कहिड़ो मुंहुं मली रॾे खणी न पुनिया कंहिंखे ॾोह ॾियां जो असुलु मुंहिंजे अंग में जेकर कीन जी आहे इन ॼाण मुक़ाबिल जेॾियूं ए सतियूं ऐं बैंदनी जुठ जॻह आहे उन खां त जेकर आऊं न जीआं मरी पवां कहिड़ो मुंहुं मली रॾे खणी न कुनिया कहिड़ो मुंहुं पंहिंजो नको खणी आऊं मली रॾे वेंदी हुअसि कंहिंखे ॾोह ॾियां जो असुलु मुंहिंजे अंग में हिन जो आऊं कंहिंखे ॾोह ॾियां इहो त मुंहिंजो नसीब में का ख्वारी लिखियल हुई अलाह ईअं महोए जीअं आऊं मरां बंद में जुसो ज़ंजीरनि में रातो ॾींहुं रोए पहिरीं वञा लोए पोइ मर पुॼन में ॾींहं अलाह ईअं महोए जीअं आऊं मरां बंद में अलाह त ईअं न थिए जो कोट में मरी वञा जुसो ज़ंजीरनि में रातो ॾींहुं रोए हिन जो जिस्म ज़ंजीरनि में जकड़ियो पियो आहे राति ॾींहुं रोए पई पहिरीं वञा लोए पोइ मर पुॼन में ॾींहं ईअं पई चए त पहिरीं आऊं पंहिंजे वचन वञा पोइ भले मुंहिंजा ॾींहं पूरा थियनि सखर से ई ॾींहं जे मूं घारिया बंद में वाझाणीअसि विसाण खे थियसि तवानी तीअं नीअर मुंहिंजो नींहं उजाड़े छो कयो सखर से ई ॾींहं ए भला ॾींहं हुआ जे मूं घारिया बंद में जेके मूं बंद में गुज़ारिया आहिनि क़ैद में वाझाणीअसि विसाल खे थियसि तवानी तीअं जीअं जीअं मूं माण्हुनि जे विसाल खे पे वाझायो तीअं तीअं आऊं जेका वरी तवानी थींदी वियसि माना तंदुरुस्तु सघी पिए थियसि मज़बूत पिए थियसि मुंहिंजो इरादो मुस्तहकम थींदो वियो नीअर मुंहिंजो नींहुं उजाड़े छो कयो इहो जेको ज़ंजीर हो या इहो जेको क़ैद हो उन मूंखे जेको आहे उजाड़े अछो कयो माना मूंखे पाक साफ़ थी वियसि माना इहो मुंहिंजो ऐं हितां कामयाबु थी निकितसि बंदी खानो बुछड़ो कोट कशालो लाहे अलाह हिन उमिरि खे मेहर मन में पाए लोह हिन खे लाहे त वञे वतन साम्हूं बंदी खानो बुछड़ो क़ैद खानो बुछड़ो आहे कोट कशालो लाहे हीउ कोट जो कशालो हुनजो आज़ाद जेको आहे मूं सां लाहे अलाह इन उमिरि खे मेहर मन में पाए हे अलाह साईं हिन उमिरि खे का रूह में का मेहर विझी सघो लोह हिन खे लाहे त वञे वतन साम्हूं त जीअं हिन खे लोह लाहे त हीउ पंहिंजे वतन वञे थर जे थोक थियनि सेजे पसी सूमरा हिकु मौत ॿियो फोड़ाओ चयो साणीअ खे सिकनि तूं कीअं मथां अथनि उमिरि अलोला करी थर जे थोक थियनि हाणे उमिरि खे मुखातिबु आहे त थर जे थोक थियनि सेजे पसी सूमरा हे सूमरा सां जेके शयूं थींदियूं आहिनि उहे जेकॾहिं तूं ॾिसी हिकु मौत ॿियो फोड़ाओ चयो साणीअ खे सिकनि मुंहिंजे लाइ हिकिड़े पासे मौत आहे ॿिए पासे जुदाई आहे चयो साणीअ खे सिकनि चयो वतन जी सिक आहे मोट तूं कीअं मथां अथनि उमिरि अलोला करी ए उमिरि तूं अहिड़नि मजबूर माण्हुनि जे मथां कीअं थो ॾाढो करी बंदी ॿिया करार असीं लोचियूं लोह में मथे तन तरार सदा सां बीहड़नि जी बंदी ॿिया करार बंद ॿिया बि आहिनि पर उहे ॿिया क़ैद आहिनि क़ैद में पिया आहिनि पर उहे वरी बि आराम सां अची असीं लोचियूं लोह में ऐं उन लोह में बेआराम आहियां मथे तन तरार सदा सां बीहड़नि जी इहो इन करे आहे मुंहिंजे मथां पंहिंजे रफ़ीक़नि जी जेके गॾु असीं रहंदासीं उन्हनि जी जेका तरार जेका सिक जी उहा मुंहिंजे मथां टंगी पई आहे वाझाए वतन खे सारे ॾियां सार बुत मुंहिंजो बंद में क़ैद म करी जा पर ॾेहाणीअ खे पिनीअरे धार में धरे जाए थधी वसाए जा थरनि जी मिटी मुईअ मथां पोयूं थियनि पसां त पिणु निजा उमिरि मलीर में हाणे उमिरि खे जेका असां पारस पई करे त वाझाए वतन खे सारे ॾियां साहु ऐं पंहिंजे वतन खे यादि करे हिते आऊं साहु ॾेई छॾियां बुत मुंहिंजो बंद में क़ैद म करी जा त मुंहिंजो लाश जो कारो तूं पंहिंजे क़ैद में क़ाबू न कजांइ पर ॾेहाणीअ खे पिणीअरे धार में धरी जा त हिन परदेसियाणी खे महबूब खां सवाइ धार दफ़न न कजांइ थधी वसाए जा थरनि जी मिटी मुईअ मथां हिन मुईअ जे मथां थर जी थधी वारी जेका वसाइजी माना उते मूंखे थर जे थधी वारी में दफ़न कजां पोयूं थियनि पसां त पिणु निजा उमिरि मलीर में जंहिं महिल सम्झींदा आहियूं मुंहिंजो आख़िरी वक़्तु आहे सकरात पई हले त मुंहिंजो ओॾी महिल बि मर्ज़ जेको आहे खणी मलीर में पहुचाइजां
हथे हिच कड़ोल हींअरे पिए मुनसी सांगी सारे मुसूमरा ढाटी पासे ढोल बाबाणनि जी ॿोल कीअं मन कोट वेहण जा हथे हथ कड़ोल हथ में हथ कड़ियूं हींअरे पिए उनसी दिलि खे वरी उन्हनि जूं कड़ियूं लॻल आहिनि पंहिंजे माण्हुनि जूं सांगी सारे मुसूमरा ढाटी पासे ढोल ये सुमरा जेके मुंहिंजा सांगी ढट जे पासे आहे जेके मुंहिंजा महबूब आहिनि उन्हनि खे आउं जेको आहे यादि पई करियां बाबाणनि जी ॿोल कीअं मुन कोट वेहण जा मूं कॾहिं पंहिंजे माइटनि सां पंहिंजे माण्हुनि सां त पोइ हिते कोट वेहण जी त कॾहिं ॻाल्हि ई कान कई त आउं कोट में वेहंदी हुअसि ॿाहुनि ॿिन्ही ॿेड़ियूं मथे काननि कंध मामुनि सां मलीर जो वेठी पुछां पंध हूं धन सारे में बंदि जे कर लधाऊं कॾहिं मारवीअ खे बि फिकुर आहे पंहिंजनि मारनि जो त ॿुधाए बि त ॿाहुनि ॿिन्ही ॿेड़ियूं ॿिन्ही ॿाहुनि में हथ कड़ायूं आहिनि हथ कड़ी मथे काननि कंध ऐं ॻिचीअ में वरी जेको आहे वटो पियल आहे कड़ो जेको ॻिचीअ में पियल आहे मामुनि सां मलीर जो वेठी पुछां पंध इशारनि सां पंहिंजे मलीर जो जी ख़बर चार पई पुछां हूंदन सारे मूं बंदि जे कर लधाऊं कॾहिं जे मुंहिंजी पंहिंजा माण्हू माण्हू जेके थोरी ख़बर चार वठनि हा त हूंदा उन बंदि खे आउं यादि ई कान करियां हा आहे मोठे मींहड़े समुन सरतन साण कंहिं पर लाहिया कान वञी वेड़ी चन में आहे उठे मींहड़े समुन सरतन साण हीअ छा थियूं हिननि माण्हुनि जे लाइ जेको बरसाति जी मौसम जेका हूंदी आहे उहा तमामु अहम हूंदी आहे हीअ शादियूं मुरादियूं ॿिया बि घणा कम जेके आहिनि हिन बरसातियुनि में कंदा आहिनि त हीअ जॾहिं आयमि उठे मींहड़े समुन सरतन साण त मुंहिंजो सरतन सां जेको आहे इहो प्रोग्राम ठहियलु हो त असीं मींहनि में जेको आहे मिलंदासीं कंहिं पर लाहिया कान वञी वेड़ी चन में वञी मारुनि वटि हीअ कंहिं बि तरह सां हीअ कान जेका हीअ मयार आहे हूंद वञी लाहिया वल्लाह महिरबानी